गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै मौसम संबंधी जानकारी दी ते रियासी जिले दी गल्ल करने आं। विशेषकर रियासी जिले केईं केईं थाह्रें पर जेह्ड़ी बरखा होआ करदी ऐ, केईं थाह्रें पर बरखा नेईं होआ करदी। और केईं थाह्रें पर ऐसा दिक्खने गी लब्भा करदा ऐ, 1 किलोमीटर ब'रा करदा ऐ, ओह्दे बाद 1 किलोमीटर अग्गें निंबल ऐ, दोबारा 1 किलोमीटर अग्गें ब'रा करदा ऐ। एह् जेह्ड़ियां बरसांती दियां बरखां होंदियां, एह् कुतै थाएं ब'रा दियां, कुतै थाएं नेईं ब'रा दियां। इ'यां गै गल्ल करचै रियासी दी, रियासी दे बिच कणा करदा ऐ केईं थाह्रें पर, केईं थाह्रें पर साफ ऐ। तो मौसम इस बेल्लै बड़ा गै सुहावना होए दा ऐ। तारें धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला, बिल्कुल उ'ऐ जेहा कम्म होए दा ऐ। तारें बड़ी बड़ियां धूड़ां पेदियां न। और एह्दे कन्नै कन्नै गल्ल करचै जेकर फसलै दी, ते जेह्ड़ा फसल बूह्टा ऐ, ओह्दा बड़ा गै नुकसान होआ करदा ऐ। तां कि बरखा खड़ोने दा नांऽ निं लै करदी, ते धुप्प फसलै गी लग्गा निं करदी। और बरखा बिच ऐ ओह् जेह्ड़ा फसल ऐ, चाहे ओह् मक्का दी गल्ल करचै अस, ते मक्का दा फसल नेईं बधा करदा। एह् बरखा ने काफी नुकसान जेह्ड़ा फसल गी पहुंचाया ऐ। तो इ'यां गै तुसेंगी दस्सा करदे अस, केईं केईं थाह्रें पर जेह्ड़ी बरखा होआ करदी ऐ, केईं केईं थाह्रें पर नेईं होआ करदी। तुस बने र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै, और अपडेट जेह्ड़ा साढ़े कोल कोई औंदी ऐ, अस थुआढ़े कन्नै जरूर सांझा करने आं। मिगी देओ इजाजत, नमस्कार।